जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप जम्मो झन के हमार मन के नया ब्लॉग वीडियो म। आशा हे कि आप जम्मो झन स्वस्थ हो, मस्त हो, हमू मन बढ़िया संगवारी हो। तो अभी ये ह जाने वाला हे काम बुता म, त मैं कहे हंव अब्बड़ दिन हो गे जी रील्स नहीं बनाए, आज के ना थोकन रील्स बनाइस हे एक आध दू गाना में, तेकर बाद ये जब निकली संगवारी हो। ओ हमार ढार अलकरहा धूप हो गे हे यहाँ। तैयार हो गए। ए, जाके तैयारी में हो बस। हाँ, घाम तो ये घाम बहुत ज्यादा है। थोकन ते घाम नहीं निकल। और धान नहीं दिखत कुछ का। चकचकावत ना। हाँ। आप मन के डहार मौसम कैसे हे? आप मन के डहार के हाल चाल बताओ संगवारी हो। घाम कल भी निकले रहिस, इसमें धूप जी। और जब बहुत कतरी चद्दर कांची, नहीं गाँव ले तैयार कस कपड़ा कांची से। निकलना भी चाहिए यार, बहुत झन किसान आदमी धान वान बर्बाद होत हे बरसात के नाम से। हाँ, खुद होवत हे, एक बार डाल रहिस पापा मन ने। दो बार खुद हमारे घर में हो गए लगात लगात, लेकिन पानी के कारण खत्म हो जाते। तो बने रहो हमारे ब्लॉग में कंटिन्यू। पति देव ने अभी थोड़ा से वीडियो बना के वॉशरूम गिसे, तो मैं ह ओकर गाड़ी के चाबी चुपचाप धर ले हव, नहीं बताओ खोजही कहाँ हे करके, तो मैं लुका लेथव संगवारी हो, मैं चुपचाप पकड़ लेथव, नहीं बताओ। अभी जाए के बेरा हो गए, ओकर एदे गे नहीं हे, गाड़ी खड़े हे, वॉशरूम साइड गे हे, तो एला मैं ह लुका लेथव चुपचाप। छोटे से प्रैंक करे हव ओकर संग, मैं नहीं धरे कि कैसे करथे, ओकर रिएक्शन देखथन नहीं। का का सामान पूरा भरे पड़े हे, एमा मैं खऊ निकालत हव संगवारी हो। ये दे, ये ठंडा एकदम निकाल के रखा, ऐसे करके ना एला ये दे, एमे रखूँ, फ्रिज ला बंद कर देत हव। हाँ। चल सामान धरत हस अपन। जल्दी के ना आवे है ना आज। हो। हमर बर लड्डू लावे। अच्छा जी। मंगलवार लाबे ना। देखते हैं। अच्छा। तो कहाँ है मेरे चाबी? वही में देख ना। तैं धरे है? नहीं धरे यार, मैं कैसे ना? मत मार। नहीं धरे हम की तुम ता। ओ में ले कहीं नहीं जाए चाबी। यही में देख कुछ ही धरे हो। चा खोज में तू नहीं पकड़े हो ना यार। 100% धरे। कैसे कुछ भी बोलता है? मैं कब धरे मैं तो चाबी? मोर चाबी एक जगह दूसरे जगह। हाँ, हवे धरे से नहीं हो। धरे है, धरे। नहीं धरे हो। धरे से ना। नहीं धरे। ना ये ना यार, मोर पास में कैसे दे सकता हूँ? धरे। खुद भुलक्कड़ भी हंसते हैं, देख कहाँ कहीं नहीं आए मिल, फिक्स है। 1 तारीख बस आ गई मेरे खाए के, है नहीं? भाई, मैं काम में नहीं जाता। नहीं धरे तो तम खोज ना जा, कैसे जाबे काम में? नहीं जाता। नाटक का नहीं करत हूँ मैं, हाँ। पैदल मारी मारी साइकिल से। साइकिल तो नहीं है, वो गोदाम में है। कहाँ है चाबी? टाइम होते हैं तो के बजे? 10:25 हो गए। ए दद्दा, रो देथस ते हाथ कर ले अलधर। देख, मैं कहाँ पकड़े हूँ? स्माइल। बेरिंग है बाबा, यह बेरिंग। हंसते रहो कहा। है, एती देख, कैसे? सिलाई सामान लेके देखो। महिला है? पूरा के नहीं गिरे, ठीक तो है गाड़ी है। कैसे गिरा देते हमको? अरे खड़े रही साइड में, हाँ। वो पता नहीं लेडीज मन की स्कूटी चलाने जानत है। अच्छा। वही लेवत तो रहे सामान। चल, स्कूटी में। तो हम किसे कहा, "सॉरी भैया की।" कहा, "सॉरी भैया दीदी, मोर गाड़ी गिर गई।" मोर कहीं झल्ला गई, गाड़ी वाड़ी से मोर एक चीज हो जाती। हाँ, सही बात। यहाँ तक ठीक। तो पूरा इसे नीचे भर्रस ले गिर गई। तो बस तोरे बादी से मौसम में खुली ए, दे पार गिरे का खरोच? एती, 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 एती। ए हाँ, इधर ही टकराते थे करी का। सॉरी भैया, कहा थे? सॉरी भैया दीदी। वो गाड़ी तो गिरा देते हैं। चल जा। स्कूटी चलाई लेडीज में। अरे पापा के परिया ना, हमन नहीं जाना का। और तबियत में याद नहीं खाओगे। ता कम समझे पापा के परी मन ल। चल बाय। चले। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब्बो झन के मोर नया ब्लॉग वीडियो में। आशा है आप सब झन स्वस्थ मस्त बढ़िया हो, हमन भी अच्छा संगवारी हो। अउ आए रहे हूँ मैं छत कपड़ा सुखाए ला। पिछले 2-3 दिन से एदे मस्त धूप निकलत हमर साइड संगवारी हो, एदे देख सकथो, ये है धूप अउ छाँव है। अउ नीचे में भी मोर आज के ब्लॉग ला मोर पतिदेव चालू करिस हे, सुबह हो गए संगवारी हो। मैं बस के ने दे कपड़ा सुखाए बस बर करके आए रहे हूँ छत। तो मैं सोचे चलो वीडियो बना लो, कचरा गाड़ी हरे, कचरा गाड़ी हरे, कचरा वाले गाड़ी हरे संगवारी हो, जो हार्न मारत काती, ओमे गाड़ी वाड़ी खड़े होही ना, तेकर वजह से। अभी आत रही जब मैं छत चढ़े हूँ तो ओकरे शोर आइस हे थोड़ा सा। तो का संगवारी हो, पति देव तो काम में चल दिस, छोटे से देखे उसका मस्ती करे हन, लेकिन ना शुरू में नहीं समझिस हे, देखे ल धरलिस, खोजे ल धरलिस सही, लेकिन तहाँ समझ गे कि ए मेर मोर चाबी कहीं नहीं जाए, यही मस्ती करे होही करके समझ गिस हो। छोटे से प्रैंक ला तो जान दू, एक आध दिन कुछ बड़े प्रैंक करहूँ, है ना, तो आप मन कमेंट करहू, है ना संगवारी हो, कि कुछ प्रैंक करो ओकर साथ कि नहीं, ऐसे करके। तो आप मन जब कमेंट करहू ना कि बोलहू हाँ करना दीदी कुछ ऐसे करके, या फिर बहन जो भी, तो मैं जरूर करहूँ। ध्यान से देखहू मोर ब्लॉग वीडियो ला, अउ मैं बोलत हूँ ओला गौर करहू कि मैं वो कुछ कॉमेडी ओकर संग प्रैंक करौं कि नहीं। आज तो छोटे से करे रहेन, लेकिन वो रोए होइगे, रोतिस नहीं, लेट होवत कि कार कि भैया वैया भी आ जाथे, दुकान उकर खुल जाथे पूरा, तो अच्छा नहीं लगे जब एमन लेट से जाथे तो, है ना। ठीक है, चल भाई कि दे देंव आज तो, लेकिन अउ कभी ना कुछ दूसरा करहूँ जेन ओला रियल टाइप लगे, है ना संगवारी हो। तो आप मन सपोर्ट करहू तभे करहूँ। तो जल्दी जल्दी कमेंट बॉक्स में भर दो कि अउ प्रैंक वाला वीडियो चाहिए दीदी, तो ऐसे करके बोलहू ना तो मैं जरूर लाहूँ संगवारी हो, है ना। तो फिर चलो अभी तो मैं जाहूँ, अभी चलो कपड़ा वपड़ा सुखा रहे हूँ, कचरा गाड़ी आत हे मोर में, थोड़ा सा कचरा है, आज मोला कचरा डाले लगी संगवारी हो, मैं कचरा डाले बर नीचे जावत हूँ। तो बने रहो हमर ब्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। ये देखो कचरा गाड़ी अभी ऐसे मुड़क के हमर साइड जाही, ये हा यही जात हे कचरा वाले, तो ऐसे घूम के आही हमर। का करत हस? चीनी। चीनी करत हस? चीनी। चीनी डालत हूँ, चीनी। अच्छा, अच्छा, सोसाइटी वाला है, सोसाइटी वाला समझही, कंट्रोल ला समझही कि नहीं पता है। ना सारा हो, एक बार थोड़ा सा बस रहिस जी, एम ना ज्यादा कर नहीं रहिस हे, बने 1 किलो में एक डब्बा भर जाथे। संगवारी हो, एला केहेंव ना सुबह कन मोर बर लड्डू लाबे कहिके, तो लाए हवय, ए दे। अउ एहा काय प्रसाद हे ना जी? सोमनाथ के प्रसाद हरे भैया, मतलब एकर सेठ ह लाए रहिस। चंदा देथे नहीं भैया, हर साल के रहे, चंदा काट के, हर साल लाके देथे भी, पर मतलब प्रसाद ला तुमन ला लाके देथे? हाँ, हर हर महादेव वाला। अच्छा। परसू लाके देथे। त ए दे मोला मस्त सोमनाथ के प्रसाद भी मिल गे। देखी कर दुकान में आथे, मतलब भैया मन ला देथे, है ना। तो अउ ये दे, ए वाला प्रसाद ना, चना अउ गुड़ तो डेली देथे ना जी मंगलवार के, अउ लड्डू बेसन के। ए दे प्रसाद।